डर टीका कोविड टीका ने विभिन्न स्थान में असंभाल भिड़ परिलक्षित हो जो शीर्षक रखीचु लोकों मन में संशयटी कौन डरटी कौन रही टीका ननेले काले रोग बढ़ी बा रोगर संभावना बढ़ी सी स्वतंत्र कथा किंतु प्रकृत में सी कारण नुहे कारण अन्य किछि ये जो कारणटी आप जानले वर्तमान समय निश्चय आप आश्चर्य हे मयूरभंज जिला ठाकुरमुंडा जो गोष्ठी स्वास्थ्य केन्द्र रही सेठी जो भली भाव में जो टीका नेबापी जो व्यक्तिशेष आछंती प्रबल भिड़ जमी जमीक भोर 3टार लोके आसी धाड़ी में छिड़ा होती प्रतिदिन 1000 रु अधिक लोक आसुंच ठाकुरमुंडा ब्लॉकर पड़ियाडो और चंपाझर प्राथमिक स्वास्थ्य केन्द्र में टीकाकरण ये बंद रही जो ठाकुरमुंडा स्वास्थ्य केन्द्र में बेसी भिड़ परिलक्षित होती किछि टीका नहीं पारुथिबा बेले अन्य किछि लोक निराश हो फेरुछंती से भली सुंदरगढ़ जिला बणी उपखंड चिकित्सालय टीका पाई पूर्वदिन संध्यारू ही लोके भिड़ लगे देउछंती राति अनिद्रा होई अपेक्षा करछंती केतेबेले सेमानकु टीका नेबा पई सुजोग मिलिबो मुख्य कथा जो डर कथाटी आम आलोचना को आनीथिलु जे गुजब उठिछि जे कोरोना टीका न नेब तार पंचायत रु ना कटिजिब भत्ता रेशन कार्ड बस रे यातायात सुविधा मिल पारिबो नाही से भली सुविधारु से माने वंचित हेबे एथिमाय छुआ पिला को धरी टीका पाई पूर्वदिन राति आसी वैक्सीनेशन सेंटर रे टीकादान केन्द्र रे सेमाने लाइन लगौछंती जो चित्र गुड़िक आप देखुंती टीका नेबा पई आग्रह रहिबा स्वाभाविक कथा भल कथा किंतु टीका पाई जो प्रकार सेठी व्यग्रता परिलक्षित होची राति आसी लोक लाइन लगौछन बारंबार कहा जाउची प्रशासनिक स्तर सरकार पक्षरु जे यार कौन से आवश्यकता नहीं टोकन बा जो व्यवस्था करा जाइछि समस्ते टीका पाई परिबे ता सत्वे एभली भिड़ परिलक्षित होछि तेणु कोठी ना कोठी लोकंक मनरे द्वंद्व रही संशय रही जे जदि टीका से माने न नौछंती तांकु जो सुविधा गुड़िक मिलवा कथा से सुविधा गुड़िक मिल पारिबो ना एमती कि खाइबा पीवा सांग को सोइबा पई मशारी मध्य धरी लोके आसुछंती ए प्रकार सूचना मिलुछि केन्दुझर जिला आनंदपुर मेडिकल परिसर मध्य टीका पई राति 3 रु लोके धाड़ी लगौछंती लगाण वर्षा रे धाड़ी रे ठिया होछंती टीका मिलु नथा मध्य अभियोग होछि तेणु ये जो विचित्र स्थिति उत्पन्न होछि से संपर्क में अधिक सूचना देवा बा से संपर्क अधिक आलोचना करबा ता पूर्व आसंतु प्रकृत में जो डरटी मनरे रही से कौन से डरटी टिके सुननेबा से मुहर बहुत दिन है माने आसीछन लोके आज मुई प्रथम आसीछेटा ए टीका उद्देश्य कौन आम कि बुझीपारूने से कहते सब आधार बंद हो चाउल किसी मिलबो नहीं किसी धन संपत्ति मिलबो नहीं तापर लोन फोन किसी मिलबो नहीं तापर तुम छुआ पाठ पढ़े पारबो नहीं तो यहाँ कौन गोटे सरकार असुविधा हमके बनैला से बाध्य आम टीका नवाले हमें बाउंड्री एटा केते कोण देबे हमें भी जानी नहीं किछि आगे तथापि आम आगु समस्त आसिक मैंने जगुछन तापर आम फास्ट आसु आज आम जगिछु आम 7 बजार आसु आम 4 दिन आइनु 4 दिन नग फेरलु आउ आपण नाई दियंती आउ पैसा पतर आउ भाता पैसा नहीं मिले चाउल नहीं मिले बोल करे हमें दाबी कर आउ चु बुढ़ीलु मई एटु 4 थर फेरली गुरुंडिया जाइथिलु तारीखटा मने करी नहीं सेठ 100टा लोक जेंट्स 50 लेडीज 50 बोलिक फेरई देले जहाँ 100टा लोक टारगेट नेले आउ जहाँ बाकी थकी समस्ते पेरड हो गले से बोलुछन जे टीका नहीं नेले अरे कार्ड मिले नहीं भाता मिले नहीं चाउल मिले नहीं से किसी मिले नहीं गाड़ी रे बसैबा के टीका नहीं देखे ले नहीं बोला बेले जहाँ है राति अध राति आम जगिछु आम राति 3टारू आसिक लाइन रे ठिया आइछु एठी वर्षा भिजुछु आउ फिर आम ऑटो करके आसीछु जो पुष्कुरारू आमको एपर्यंत टोकन दिया ना पिछार जो लोक आसुच्च से टोकन देले आम टोकन पाइन आम आसिलु 3टा राति छिड़ा होइछु तेणु ये विचित्र स्थिति कहीं उत्पन्न होती एत दिन टीकाकरण जिते टीका को नहीं भारत वर्ष रे जो रेकर्ड कथा कहुच्छी से रेकर्ड समय ये चित्र निश्चय समस्त को व्यथित कर कहीं स्थिति उत्पन्न होती सूचना प्रकृत लोकों पाखे कहीं पहुंची पारना संपर्क अधिक आलोचना करवा बणी रिपोर्टर सत्यनारायण मिश्र आम सहित सीधासख जोड़ी फोन लाइन जोड़ी आनंदपुर रिपोर्टर स्वप्नेश्वर पंडा प्रथमे सत्यनारायण आपको जानवा चाहिए जे जो लोकों मन रे जो डरटी रही जो संशय रही सुविधाटी मिल ना कहीं भली स्थिति उत्पन्न होती प्रशासनिक स्तर में कौन सूचना दि जाउछि
ସମସ୍ତେ ଧୀରେ ଆଶ୍ୱସ୍ତିରେ ନିଅନ୍ତୁ। ପୂର୍ବରୁ ଯୋଉମାନେ ଭିଡ଼ ଆରାମସେ ନଉଥିଲେ ଲୋକ ସେଇଭଳି ନିଅନ୍ତୁ, କିନ୍ତୁ ଯେହେତୁ ଏଇ ଅଞ୍ଚଳରେ ଗୁଜବ ଉଠୁଛି ଯଦି ଟିକା ନ ନିଆଯାଏ ତାହେଲେ ସେମାନେ ସବୁଥିରେ ବଞ୍ଚିତ ହବ ବୋଲି ଏଇ ଅଞ୍ଚଳରେ ଗୁଜବ ଉଠିଛି, ଯାହାଫଳରେ ସେମାନେ ବିଭିନ୍ନ ଅଞ୍ଚଳକୁ ଯାଉଛନ୍ତି, ସେଠୁ ଲମ୍ବା ଲାଇନ ଦେଖିକିନା ଫେରି ଆସୁଛନ୍ତି। ଏବେ ବି ଯାହାକି ସନ୍ଧ୍ୟାରୁ ପୁଣି ଏବେ ଦେଖିପାରୁଥିବେ ପ୍ରବଳ ଲମ୍ବା ଲାଇନ ଏଠୁ ସରି ସାରିଲା ପରେ ମଧ୍ୟ ସେମାନେ ଜଗି ବସୁଛନ୍ତି, ଆଉ ଘରକୁ ଫେରୁନାହାନ୍ତି। ଆମେ ଟିକା ନେବୁ ତାହେଲେ ଘରକୁ ଯିବୁ, ତାଙ୍କ ମୁଖ୍ୟ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ମଧ୍ୟ ତାଙ୍କୁ କେହି ଏଇଭଳି ବୁଝଉନାହାନ୍ତି ସେଠି। ପ୍ରଶାସନିକ ମଧ୍ୟ ତାଙ୍କୁ ନିହାତି ଭାବେ କିଛି ଜଣ ଆସୁଛନ୍ତି, ମେଡିକାଲ ଯେବେ ଆସୁଛନ୍ତି ସେଠି ମଧ୍ୟ କିଛି ଜଣ ତାଙ୍କୁ କହୁଛନ୍ତି, ସେଭଳି କିଛି ନାହିଁ। କିନ୍ତୁ ତଥାପି ତାଙ୍କ ମନ ମାନୁନି, ଯେହେତୁ ଏ ଅଞ୍ଚଳରେ ସେ ଅଞ୍ଚଳରେ ଏଭଳି ଭୟର ବାତାବରଣ ସୃଷ୍ଟି ହେଇଛି, କାଳେ ଆମର ଭୋଟା କଟିଯିବ, କାଳେ ଆମେ ରାସନ କାର୍ଡ କଟିଯିବ, କି ଆମ ଛୁଆମାନେ ସ୍କୁଲରେ ପାଠ ପଢିବେନି, ଏଇ ଯୋଉ ଗୋଟେ ଗୁଜବ ଉଠୁଛି, ଯାହା ଫଳରେ ସମସ୍ତ ମନରେ ଗୋଟେ ଭୟ ସୃଷ୍ଟି ରଖୁଛନ୍ତି। ଏବଂ ରାତି ଦିନ ଆଜି ଯାହାକି ସକାଳୁ ଯୋଉ ଲାଇନ ଦେଖିଦେଲେ ପଳେଇଲେ, ଆଜି ତଥାପି ଏବେ 250 ଟିକା ଦାନ ସରିସାରିଲାଣି, ତଥାପି ଆହୁରି 100 ଉପରେ ଟିକା ଦାନ କରିବେ ବୋଲି ଯାହା ସ୍ୱପ୍ନେଶ୍ୱର ସୂଚନା ପାଇଲେ। ଆନନ୍ଦପୁରରେ ମଧ୍ୟ ସେ ଏକା ସ୍ଥିତି କି? ଏଇ ଗଣେ କୁ ନେଇକି ଗ୍ରାମାଞ୍ଚଳରେ ଯୋଉଭଳି ଗୋଟେ ଗୁଜବ ସୃଷ୍ଟି ହଉଛି ଏବଂ ଲୋକମାନଙ୍କ ମନ ମଧ୍ୟରେ ଗୋଟେ ଭୟ ସୃଷ୍ଟି ହଉଛି ଯେ ଆମେ ଟିକା ନେବା ନିହାତି ଆବଶ୍ୟକ, କାହିଁକି ନା କରୋନାରେ ବହୁତ ଲୋକଙ୍କ ଜୀବନ ମଧ୍ୟ ଯାଉଛି। ଏବଂ ଯଦି ଅନ୍ୟ ପକ୍ଷରେ ଆମେ ଦେଖିବା ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ମେଡିକାଲର ଭୌଗୋଳିକ ପରିସ୍ଥିତିକୁ ଯଦି ଆମେ ଲକ୍ଷ୍ୟ କରିବା, ତେବେ ଏଇ ମେଡିକାଲ ଗୁଡ଼ିକ ଉପରେ ପ୍ରାୟ ହଜାର ହଜାର ଲୋକ ନିର୍ଭର କରନ୍ତି ଏବଂ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଯଦି ସକାଳୁ ଆମେ ଯିବା ମେଡିକାଲ ପରିସରକୁ, ତେବେ ହଜାର ହଜାର ଲୋକ ଲାଇନରେ ଠିଆ ହୋଇକି ଟିକା ନେବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଛନ୍ତି। ତେବେ ଆଜିର ଚିତ୍ର ଯଦି ଆମେ ଆନନ୍ଦପୁର ଦେଖିବା, ତେବେ ସକାଳୁ ଯୋଉ ଲଗାଣ ବର୍ଷା ଲାଗି ରହିଥିଲା ତା ସତ୍ତ୍ୱେ ଭୋର 3ଟା ସମୟରୁ ଲୋକ ଲାଇନରେ ଠିଆ ହୋଇଛନ୍ତି ଗୋଟିଏ ଟିକା କାଳେ ଆମକୁ ମିଳିଯିବ ବୋଲି। ତେଣୁ ନିଶ୍ଚିତ ରୂପେ ଲୋକମାନଙ୍କ ମନ ମଧ୍ୟରେ ଗୋଟେ ଭୟ ସୃଷ୍ଟି ହୋଇଛି, ସେମାନେ ଚାହୁଁଛନ୍ତି ଆମେ ଟିକା ନେବାକୁ। ଯେକୌଣସି ଗୁଜବ ହଉ, ଯାହାକି ଆମେ ଶୁଣୁଥିଲେ କିଭଳି ଭାବେ କହୁଛନ୍ତି ଯେ ଆଧାର କାର୍ଡରୁ ନାଁ କଟିଯିବ କିମ୍ବା ରାସନ କାର୍ଡରୁ ନାଁ କଟିଯିବ କିମ୍ବା ଟ୍ରେନ କିମ୍ବା ଫ୍ଲାଇଟରେ ଯାଇପାରିବେନି, ସେସବୁ ଗୁଜବ ମଧ୍ୟ ସୃଷ୍ଟି ହଉଛି। ଏବଂ ସରକାରଙ୍କ ପ୍ରୟାସ ମଧ୍ୟ ଅଛି ଯେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଟିକା ମିଳିବ, କିନ୍ତୁ ଏଇ ଯୋଉ ଲୋକଙ୍କ ଭିଡ ରହୁଛି, ଯେକୌଣସି ଟିକା କେନ୍ଦ୍ରରେ ଯଦି 200-300 ଟାର୍ଗେଟ ରହୁଛି ଟିକା ଦେବା ପାଇଁ, ସେଠି ହଜାର ହଜାର ଲୋକଙ୍କ ଭିଡ ଲାଗିକି ରହୁଛି, ଯାହା ଫଳରେ ଲୋକଙ୍କ ମଧ୍ୟରେ ମାନେ ଏତେ ଜାମ୍ ରହୁଛି ଯେ ସେମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ମଧ୍ୟ କରୋନା କାହାକୁ କଣ ହେଇଯିବ ସେଟା ବି ଠିକ ରହୁନି। ତେଣୁ ନିଶ୍ଚିନ୍ତ ରୂପେ ଲୋକମାନେ ଏଟାକୁ ବୁଝିବା ଦରକାର ଏବଂ ସରକାର ଏବଂ କର୍ତ୍ତୃପକ୍ଷଙ୍କ ଦ୍ୱାରା ତାଙ୍କୁ ସଚେତନ କରିବା ଦରକାର ଯେ ଆଜି ଆମର 200 ଟିକା ଅଛି କିମ୍ବା 300 ଟିକା ଅଛି, ତ ସେ ପ୍ରକାର ସଚେତନ କରାଯାଉ ନାହିଁ କି ବା ସୂଚନା ଦିଆଯାଉ ନାହିଁ କି? ନିଶ୍ଚିନ୍ତ ରୂପେ ଯଦି ସେଇ ଉପରେ ଆମେ ଆଲୋଚନା କରିବା, ତେବେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ କର୍ତ୍ତୃପକ୍ଷ ହୁଅନ୍ତୁ କିମ୍ବା ପ୍ରଶାସନିକ ଅଧିକାରୀ ହୁଅନ୍ତୁ, ସେ ବାବଦରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ନୀରବ ଦ୍ରଷ୍ଟା ସାଜିଛନ୍ତି। କୌଣସି ସୂଚନା ଦିଆ ହଉନି ଲୋକଙ୍କୁ ଯେ ଆଜି କେତେ ଟିକାକରଣ କରାଯିବ କିମ୍ବା କେତେ ଲୋକ ରହିବେ, ସେ ବିଷୟରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ନୀରବ ଦ୍ରଷ୍ଟା ସାଜିଛି ପ୍ରଶାସନ। ସେଇ ଉପରେ ନିହାତି ରୂପେ ସେମାନେ ଆଗକୁ ଆସିବା ଦରକାର ଏବଂ ଲୋକମାନଙ୍କୁ ସତର୍କ ସଚେତନ କରିବାର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ସତ୍ୟନାରାୟଣ, ଯେହେତୁ ଲୋକ ସଚେତନ ହେଉନାହାନ୍ତି ବା ଲୋକଙ୍କ ମନରେ ଏବେ ବି ଡର ରହିଛି ଯେ ଯେଉଁ ସୁବିଧା ଗୁଡ଼ିକ ସେମାନଙ୍କୁ ମିଳିବ ନାହିଁ, ଯେଉଁଗୁଡ଼ିକ ଟିକା ନେବା ଦ୍ୱାରା ମିଳିବ ବୋଲି, ଟିକା ନେଲେ ସେମାନେ କରୋନାରୁ ନିଜକୁ ଦୂରରେ ରଖିପାରିବେ, ଏଇ କଥାଟି ଯେଉଁ ସମ୍ଭାବନା କଥାଟି ରହିଛି ତାହା ବଳିଷ୍ଠ ହୋଇପାରେ। କିନ୍ତୁ ପ୍ରକୃତରେ ଯେଉଁ ଅନ୍ୟ କଥାଟି କୁହାଯାଉଛି ଯେ ସେମାନଙ୍କ ରାସନ କାର୍ଡରୁ ନାଁ କଟିଯିବ ବା ସେମାନେ ଯେଉଁ ସୁବିଧା ଗୁଡ଼ିକ ପାଉଛନ୍ତି ସେଗୁଡ଼ିକ ପାଇବେ ନାହିଁ, ତା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭୁଲ। ଏ କଥାଟି ସେମାନଙ୍କୁ ବୁଝେଇବ କିଏ? ସେ ଦାୟିତ୍ୱଟି କାହିଁକି ପ୍ରଶାସନିକ ଅଧିକାରୀ ନେଉନାହାନ୍ତି? ଏଇ ନେଇ ଆମେ ଉପଜିଲ୍ଲାପାଳଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଆମେ କହିଥିଲୁ ଯେ ଯେହେତୁ ମାନେ ଯାହା ଗୁଜବ ଉଠିଛି ବହୁତ ଅସୁବିଧାର ସମ୍ମୁଖୀନ ହଉଛନ୍ତି ଲୋକମାନେ, ଲମ୍ବା ଲାଇନରେ ରାତି ସାରା ଏଠି ଜଗି ବସୁଛନ୍ତି। ଆମେ କହିଥିଲୁ ପ୍ରଶାସନ ଏହା ପ୍ରତି ମଧ୍ୟ କହିଥିଲେ, କିନ୍ତୁ ଆଉ ଟିକେ ସଚେତନର ଦରକାର ଅଛି। ପ୍ରଶାସନ ଅଣ୍ଟା ଭିଡ଼ିଛି, ଏହା ଗୁଜବ ବୋଲି କହୁଛନ୍ତି, ତଥାପି ସେମାନେ ଯେହେତୁ ଏବେ ଗୋଟେ ପ୍ରକାର ଦେଖିବାକୁ ଗଲେ ଏବେ ଚାଷ କାମ କେତେ ଦିନ ଧରି ଏଭଳି ଲୋକ ଲମ୍ବା ଲାଇନ ଧରି ଛିଡ଼ା ହେଲେ? ଆମେ ଦେଖୁଛେ ଯେ କୋଭଳି ଭାବରେ ଗାମୁଛା ପକେଇ ଲୋକ ବସିଛନ୍ତି ଏବଂ ଯେମିତି ସୂଚନା ବି ରହିଛି ମଶାରୀ ଟାଣି ଲୋକ ସେଠି ଶୋଉଛନ୍ତି। ଇଏ ତ ନିଶ୍ଚୟ ଗୋଟେ ବ୍ୟଥିତ କଲା ଭଳି ବିଷୟବସ୍ତୁ। ହଁ ନିହାତି ମନାଲ, ଦେଖନ୍ତୁ ଯେହେତୁ ଏଇଭଳି ସେମାନେ ପୂର୍ବରୁ ରାତିରୁ ଭାତ ଧରିକିନା ଆସିକିନା ଏଇଠି ଖିଆପିଆ କରିକିନା ରହୁଛନ୍ତି, ସକାଳେ ଉଠିଲେ ପୁଣି କେବେ ଟିକା ନେଇକିନା ପୁଣି ତା ସହିତ ଯୋଉ ସେମାନେ ଆଣିଥିବେ ବେଗ, ଗାମଛା, ପାଣି ବୋତଲ, ପତ୍ର ଯାହା ଦେଇକିନା ସେମାନେ ଲାଇନ ଧରିକିନା ଠିଆ ହେଇ ରହୁଛନ୍ତି। ଏବଂ ମାନେ କରୋନାକୁ ପ୍ରତିହତ କଣ ହବ କରିହେବ? ଏଠି କରୋନା ବେଶୀ ବ୍ୟାପିବ ସେଇ ଆଶଙ୍କାଟି ମଧ୍ୟ ରହିଛି। ପ୍ରଶାସନିକ ଅଧିକାରୀ କଣ ବିଲକୁଲ କିଛି ଜାଣିପାରୁନାହାନ୍ତି, ଦେଖିପାରୁନାହାନ୍ତି, ସୂଚନା ବି ସେମାନଙ୍କ ପାଖରେ ନାହିଁ?
नहीं ए नहीं कि आमे सूचना मध्य देई छाचु एथरे टिके हमको खाली पुलिस रो प्रशासन रो निहाती एठी आवश्यकता रहउची ताकि जो कोरोना रो जाको छोइबा नै डिस्टेंस मेंटेन करिया कथा तथापि एठी से भले कि मानु नाती प्रशासन जते बुझेली जे मानु नाती एबे जेतु भिड़ आउ गोटे प्रकार हम ए अंचल रे चाष काम सरी लोक मैंने पूरा आराम से अच्छा तो जो भावुंट से हिसाब से कहते आम टीका नहीं गले आम पाखे सुविधा हम भावी से आसुन किंतु एथरे गोटे वर्षा को से खातिर करना खरा को खातिर करना शीत को भी खातिर करना तेणु मनरे डर रही जे काले टीका जदि से न नियंती ताहले माने कोरोना भूताणु जेतिकी से प्रभावित करिवार संभावना व्यथित करूना ताठू बेसी व्यथित निश्चय सत्यनारायण जमती आप कहते जे ये कथाटी व्यथित करुच्ची बोधवे जे काले से रेशन कार्ड रू ना कटिज जो सुविधा गुड़िक सरकारी सुविधा गुड़िक से पाँच से सुविधा पाइबे ना पिला पाठ पढ़े पारे ना जो बाहर को जीवाई जो मैंने चाहते सेवारे जापारे ना ये प्रश्न गुड़िक ये गुजब गुड़िक कहीं लोक मन को आसला से सचेतन किभली भाव में करा लगातार भाव में आम देखुचु जे से संपर्क में सरकारी सूत्र सूचना दि जाउछि ता सत्वे जदि से पाखरे ये सूचना पहुँचु ना निश्चय कौटि ना कौटि किसी समस्या रही सुधारिबा को पड़िबो लोकंक निकट में प्रकृत तथ्य पहुँचेबा को पड़िबो जे एभली कौनसी जिनस ना केवल आपण सुरक्षा दृष्टिकोण निजको बंचेबा कोरोना कोरोना भूताणु ठारू बंचेबा दृष्टिकोण टीका नेबार आवश्यकता रही से जेते संख्यार आपण सामिल हेबे देश विश्व भल ये कथाटी से बुझा किंतु निश्चय कौटि ना कौटि किसी समस्या रही जो लोक निकट को ये कथा गुड़िक पहुँची पारना जो राति 3टारू राति 2टारू लोक लंबा लाइन लगे रही माने जो गामुछा पकई लोक अपेक्षा कर निजर टीका सुजोग मिल समय आसब एवं एमिति सूचना मिलूँ राति से मशारी टांगी से शोचती पिला छुआ धरी वर्षा काकर से पड़ रही ये व्यथित कला भली विषय वस्तु संपर्क आशा करवा प्रशासनिक स्तर में त्वरित पदक्षेप निया बहुत बहुत धन्यवाद सत्यनारायण एवं स्वप्नेश्वर अधिक आलोचना आम सहित रही।